बोल आदिशक्ती माय की। धन्य केणो गोविंद भियाना। वा रे वा। कतराई तारीफ करो तो कम छ। कम। अतरा आंगेरो भजन लगाणो भाग्य तो। हम तो गोविंद भिया इतिहास घणो वाचमेलो होणो के लागच मन। हा, हा। मन भी कळगी आज। हा, मला भी। हा, पुराणच कळवो मन। हा। की अतरा आंग भजन लगावस कतो। वा रे वा। काई काई इच्छा वाती। ओ सेवालाल भी काई तरी विचार करा मांग। आपण भी जरा घणा होटो वाचमेले जाय ना। वो जते लगा देखा करछ, कते लगा जावो छ। पुराणे महापंडित कसो कोणी रेनी कस आपण काई? हा। हाव कोणी काई? हा, हा। जना विक्रम राजा मरगोच। वा रे वा। अन बाई केरीच, म भिक्षा कते घालू? वा रे वा। म भिक्षा कते ती घालू? मारे घरेर माई वंदेच पडोरोच। मरण पडो। सारी देशेन अन्न पाणी घालेवाळो। हा। राजा मरण पडो, राजा मरण। ए राजा तारे राजे माय, ए काई काई चालरो। सनाई राजा मरण पडो, मच्छिंदर नाथेन घोर पडेन लगो। अब म काई करू कलागो। वा रे वा। जना ओ बाईन आश्वासन देन वाटे बनाती ते तो मर्दा पडो रोच। हा। ई मर्दा पडो जेरमाई काई करेरो के। ये मर्दान जतन करेन लगाडन। वा रे वा। मच्छिंदर राजा, ओरे माई धरसो, ओरे माई। ए माई धरसो। राजा तारे राजे मा। हा, हनुचादा। काई चालरोच? हा। वो मर्दान जो धरसो वो राजा। अरे वा। स्वतः जीवत वेन जीव का घालन पण ओर बॉडी वतर रचानी मच्छिंद्रनाथ ओरे रूपेम माईच, ओरे रूपेम। ए 12 वरसा। अच्छो, पूरे रूपेर माई आयो, 12 वर्ष वेगे चलन बिथन चले गे छ। वा रे वा। पण वो बाई ते, हा, ई संसार करेवाळो छ आणि वो एक पेटेर माई भी एक वा रे वा। बेटा जलमेन आयेवाळो छ। अगाई वेरो। एक गुफार माई गोवी पडान, एक भाटान आडो लगाडना, एक बाईना जतन करेना। आंगोर एक बेठाए वाळो छ, ओर नाम काई पडे वाळो छ। आणि वो बेटान काई सोबत ले जाए वाळ छ, काई वो तो छोड जाए वाळ छ। का हम भी येन वाचे तो कोनी पकड जाणेगे, पण मन मालूम कोनी येतो। मन मालूम तो नी, टेन्शन का लेरो छी तू, खेच एक टप्पी। आरती म छोडी बिंदास। छाती चौड करन तू तन का? हा म्हणे। हा। पण मन आंगेर भविष्य कळ जावच। पुरुषो म्हणे क्या काई करच? आणि दी हातचं जमणं डाव हातचं, मग काई काम नाव झोपायचं? हा, कोनी काई? हा। मने मालूम छ, पण ई गाडी होटो पडे सरी छेनी। हेलो। ये समुद्र छोड़ने सट्टा से काई करो परिवार लोग छ, आणि हमार कोई ना आवडी काई करेल गाडो कितने नाही। का तो महाभारत येतो कोनी, रामायण येतो कोनी, सोळच छी एवढी। कामिकनाथ केलो, मच्छिंद्रनाथ मरलो, छळीवाळ डोकरी जतन कीधी। किती वात छ। राती छळीवाळ डोकरी जतन करे गे, पण राती मजा मालम पडलो, ओरो जीव काढ, ओरो होटो घाल दिने, वो होटो निकल्या, वो साधू काई काम छ। मामा, सीम छोडन सीमेन गेलो, अजून नवनाथ वाच मेलो छु। हा? नवनाथ वाचे कडे एक सीमेती दुसर सीमेन। पहिला ती नवनाथ लगाडे। हा। पहिला ती नवनाथ लगाडे वो। आता काई नाही, जोई ताकद मालम पडे आले ती। हा, उमर कोनी डोकरा काई खबर पूछो तो। अजी जी बोला, अजी 12 वर्ष। काई करायचं? तुम्ही वाच। पण बाई काई छेनी, वो मत। आता ती तम थांबले देलो तुम्ही। वो महाभारत चालू करो। तमी, हा? फर्स्ट महाभारत चालू करो। पहिला ती, हा? हनु करतानी काई लेका, मारवडी ती, मारो ती ना, 21 रुपया देरो तू लेणो। हमारा संतोनी राजा ती तो घणो वर वेगो रे। पूरा जामानी चंद्रवंशाळी दिला। मामा, होते ते चंद्रवंशाळी दिला। हा, हा, हा। केवढी लागे नी रे? हा। हाव कोनी काई? हा, बे। ब्रह्म। अरे वा। सांभळा लेलो भजन। हा, बे। ब्रह्म। हा। ब्रह्मेर मानस पुत्रे माई एक मन्नू वेतो। हाव कोनी काई? हा, बे। मन्नू ती महाभारत चालू वेगो। हा, बे। एवढी ब्रह्मा। हा, हा। ब्रह्मेरो बेटा कोण? अत्री। अत्रीरो बेटा कोण? चंद्र। अरे वा। चंद्रेरो बेटा कोण? बुद्ध। बुद्धेरो बेटा कोण? पूर्व। पूर्वेर कतरा बेट बेटा? हा। छो बेट बेटा वेते। अरे वा वा। कुणसो? वरद शर्मा, रजी, गय, अनेना। ये छो वेते। आणि वो अनेनार पाच बेटा सौर भानवी ती वाया किदो तो ओर पाच बेटा नाळी वेते। ई चंद्रवंशाळीरो भजन आत चालत। अरे वा। हे सारू, भजन पहिला कधी चाले वाळो छे। बेटा छे रे, अतरी ऋषीना बेटा। तू लगाडो छी, ध्यानेती सांभळो। वा रे वा। हम देख, ई तांडो असो छ, वाईट बोले देनी। अन भिया पुराण कशेन कच? सामान्य माणसे का पुराण कशेन केमाचा, पुराण का बोलाचा? पुराण केती लोकुन सदरेर वेरो, पुराण केती लोकुन ज्ञान मळे सारू, पुराण केती वाचेती काई वच न बोलेती काई वच। ये पुराणे माई म मोटो तू मोटो करे सारू पुराण का हो, येर माई लढाई मारे सारू का हो, ज्ञाने सारू छ। ये तरी रोज बेठो राता तेरा। अन आंग देखने ती तपेन बेसगो। एक दाड अनुषा काई किदी गोरख, ए, सांभळ रे। वा रे वा। जसा तपेन बेठो रो, जान आंकी मिच नाकी रे, आंकी मिचे साथी विर्या खलन वेगो, धरती ताप ताळेगो कोनी। या धरती विर्या ताप ताळो कोनी, एक कोनी, आठ माटी वेगे रपेट। एक विर्याती आठ माटी पेटेती वेगे। कतरा माटी? आठ माटी पेटेती। कुणसे माटी विये? देखो नी, वो कसे माटी विये? आठ माटी भर एक छोरा जणे। हा बा, देखो। आठ माटी। वही पेटेती वे नी, एक आटीती। आठ माटी वेगे रपेट। 33 काळ देवस्थानेन होर पडगो, आठ माटी पेटेती वेगे जब इनो डिलिव्हरी तो कु करा? अरे वा वा वा, इनो बांधठाण कु करा? कतेन काढा? कु करनो? कु काढिया ये आठ बेटा? वा रे वा, उद्वार कर। आठ माटी एकच बेटा कु भी एक लागो। घोर पडो परम देव। ज्यादा टाइम लेर छेनी, आंग आठ माटी पेटेती वेगे छ, महाभारतेरो भजन छ, कुणसे कुणसे छ मन मालम छेनी, आंग किते जावच नी, एक छोरा एवढो छ, ओरो नाम काई पडच। बोला सेवालाल महाराज।